जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाणा। 20 तारीख, 7वो महीना, 2024 साल, गुरु पूर्णिमा निमित्त भजन कार्यक्रम गुरुवर्य मोहनदास जी महाराजेरे घर, ग्राम अमोड़ा, तालुका अर्नी, जिला यवतमाळ, महाराष्ट्र। कवि गायक संतोष राठोड, वाचू नायक तांडा, गाम कंकटी, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाणा। जनाती कॅसेट, तेवडी गाड कॅसेट निकळी मोहनदास महाराजेरी। जनाती हमेन महाराजेर से मालम छ हमेन। काई जोर परिचय जको। कारण हमें काई तसे मेल बोला, आमचा काई बोलवा कोनी, हम काई, हम तो तेलंगाणा जाणून भजन आहे नी। हमेन असो प्रतापी मालम छेनी। तरी हम केरी कॅसेट सांभळन, भजन सांभळन, हम बोली बाली भजन बोलेवाळा छा। जरूर छे। सेवालाल महाराज की, जेतालाल भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, भुवन महाराज की, सब साधु संतन की। हा, आज असो प्रोग्राम छ, तरी भी हमेन आवडो मोटो भजनेरो ज्ञान छेनी, तरी भी थोडा घणको बोला जा। कारण गोपाल कृष्ण भगवान की। सगुणा तारो दुनियामा उपकार घणो छ। याडी तारो दुनिया। आदि माया नमन कीधो, आदि शक्ति थी तू, चराचरे वास करेवाळ जगत जननी अंबा भवानी, तारे नामेरो जय जयकार कीधे। का साधु संतेन तू जलम दिनी छी, झाडी पाडीन तू छी, आणि ऋषी मुनी तारो आधार छ, कारण के तोन हम पेले नानके ती शब्देर माई नमन कीधे, नमन। सात मोहनेरी वाज खंडेरी रे दुनियामा, दुनियामा गिरा दी वेरी रा। सात मोहनेरी वाज खंडेरी। सतगुरु रो साथ लेना। दास मोहनेरी वाज खंजेरी, दुनियाम कीरती वेरी। का केरो छु, सदगुरुरो साथ लेन। हमारो अंबाजी महाराज, हमारो गुरुवर्य, वरे वरे ते हमारे भजने माई 20 रुपया सफल मेळता छ, जगदंबा 1000। जना समाजेरे माई अब भजन्यार मुकाबला चालरे छ, पण मुकाबला एकी भजन लगाडा नियम। हमार जे जे गुडीर माई कळस छ, भगवानेर मंदिरेर ऊपर आपण कळसेरी जसे कती भी कळस चालिये, तो महाराजेर लगाडो भजन कच, मोहनदास महाराजेर भजन लगाडो कच। का ओन आवडा मोटो अधिकार मळो छ, कारण ओर भजन सारी भारतेम चाल, भारतेरे माई। कारण दास मोहनेरी वाज। जना आजो समाजेर माई हीरा आयो, प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, मोहनदास महाराज, एक कवी चार वेगे ते। आणि बाबूलाल महाराज, हमारो, आपण तुकाराम महाराज, पांडुरनारो, एसे भजने कॅसेट चाला, तो आंखीर माई आंसू आते ते, लडी चाला भजनेरी। अब तो काई तो सांडिया भी के देरे छ, काई कोच के देरे छ। भजन बोलेवाळ भजन्या, काई कच बोलस, भजन बोलस काई। जो हम काई अब आवडा मोटो भजन्या कोनी पडन। गुरु बिना ज्ञान कळेनी दीवाना। तन जाय वेला वेला मारा। हे गुरु बिना ज्ञान कळेनी दीवाना। वोरे बिना मन कुण दिखाय अंगेरी घाट। आवडा ये मेरी घाट छ। आणि येन जर लंगाणो तो गुरु सद्गुरु रूपाय, सद्गुरु बिना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी कच। आपण कवडाई ज्ञानी विये, पण ताणी गुरु बिना आपणेन मार्ग मळेवाळो छेनी। आज ऊज संधि छ, आज गुरुदेवेरी संधि छ। जो गुरुदेव आपणेन प्रबोधन करत छ, ऊज आपणे ध्याने माई गडडी बांधेर छ। आपणेन वोरी उपर करेर छ, करा गुरु बिना ध्यान कळे। जना आवडी मोठे माया नंदीरो सागर भरो छ। अब हमेर माई माया छ रे माई कुछ संसारेर माया मोठ छ। संसारे माईती हम बंधन तोडन आयचा होटो। कायचा गुरु बिना हमेन उपाय छे। संसारे माई मन काई छ, घरे माई दवा मारेरो वेतो, मंदू चढायेरो वेतो, से वेतो। हमारे रामजी महाराज तो वर घरेर बाई तो केला, तू जाय कर भडको भडको हिंडरोज केला, कदवत गेरी। तरी बी जायच करून जबरीती लायचा हम। आणि मनी जबरीती बुलाय। हम बी वोच कुंडे माईती आये। हा, सरी। वोच आहे, पण मोहनदास महाराज कसो छ, एक हिरा छ, कचरेम छ, ओन वळकेवाळा मनक्या ज्ञानी चावच। कारण गुरु बिना ज्ञान घट कळ रे। नवाडी बेठो छ, नवाडीती संगत किदे तो आपणी नया पार लंगत छ। पाणी डगमग डगमग। एक दन नानकीस वात छ। सुखदेव मुनि व्यासेरो बेटा। तीन ताल फरव। ब्रह्मा लोक फर, विष्णु लोक फर, शिव लोक फर, पुरी फर, सेज फर। एक दन विष्णुपुरीम चलेगो। जना विष्णु द्वारपाल केला गोन, तार रिपोर्ट छ, ताकन रिपोर्ट छ काई? आपणे कन लाइसेंस छे। गुरुदत्त लाइसेंस, आपणे लाइसेंस छे। जो ताकन लाइसेंस छ काई करन पूछो। जना ऊ केला गो माकन लाइसेंस छे, म आवडा मोटो छु, मन कजे, म तीन ताल फरेवाळो छु, मन कजे गुरु लागच केला गो। आवडा मोटो सुखदेव मुनि। जना ओन केला द्वारपाल, तार अलौकिक छे जायन माई। अलौकिक तो माई जायन छे तो ना। तोर जरा रिपोर्ट लाईस, तार गुरु जना लाईस, जना तोन म मेला चकलाव, जना होटो चलो आरो। होटो आताणी, ओत आताणी होटो आन केला गो, जना भगवान का जोतानी, गुरु बिना ज्ञान कळे नी दीवाना। ए, गुरु बिना ज्ञान कळे नी। विष्णु भगवानेन, प्रभु तार दाल पाल मन आय दिने कोनी केलागो। तो केलागो बेटा तू गलती कर मेलो छी। काई कीधो छी? जो केलागो राजा जनक छ, जनकेन वाया कर, म तो ऋषि छु, ऊ तो वाया वाळो छ। 80,000 तांडरी ओर छ, म अनकु कर लियू, हानो केलागो। तो केलागो, यही तार भूल छ केलागो, यही तार भूल छ। कारण, यही तार भूल छ केलागो, केलागो। पण ए हरिदारे नामेमा भारी मजा छ। हरिदारे नामेमा भारी मजा छ। हमारे भजने में दिलीप खोपड़ी, वोरे वडीती 20 रुपया सप्रेम भेट छ। जगदंबा, हरि तारे नामेमा भारी मजा छ। का केरो छु? असो भगवान। आता हमार भजन आईच, आता बक्कळ वेगो, आता एक नानकी भगवानेर प्रार्थना करेरो, अन भजन करो। हजारी दुनियामा नाम करगो रे बाप, सूरजनी जळ जाय होता। दर्शन वे जाय होता। सतेरो धोखा लागो। दुनियामा हजारी नाम करगो जी बाप, सूरजनी जळ।